नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोन हूँ स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावांला बुजुर्ग किसान री, जो जिंदगी रे मो न किणोई दिल दुखायो और न किणोई दुख दियो। पूरी जिंदगी आप है जको खेती करी और खेती कर आपरो पशुपालन कियो, घर री आजीविका चलाई। और जिण समय रे मो अवस्था आ जावे और बूढ़ा हो जावे, एक दिन तो सबने जाणो ही है। और वो किसान जिण समय रे मो मरत अवस्था रे मो आ जावे और मौत नेड़ी आ जावे, मौत नेड़ी आवे जणो मिनख ने ठा पड़ जावे कि अब म्हारी मौत नेड़ी आ गई। तो उण अवस्था रे मो आपरा दो पुत्र हा, दो पुत्रों ने कुछ बातों कहणी ही, वे हेलो करन कने बैठान कह दी। और वे बातों दोनों ने हरीकी कह्यो। देखो कि नहीं, सुणन में फर्क वे और होसण में थोड़ो फर्क वे, बा बात अलग वे। लेकिन उण किसान दोनों पुत्रों ने हरीकी ही बात करी और दोनों ने भेळी भेळी बात करी। कह्यो, बेटो, मैं इण संसार रे मो जड़ तक जियो, जड़ तक किणोई दिल नहीं दुखायो, न किणी दुख दियो, न किण में धोखो कीनो, न धोखो खायो। मैं मारो पशुपालन कियो, खेती करी और मैं मारो परिवार रो पालन पोषण कियो। पण मैं जातो जातो थने दो चार बात कहवणी चाहूँ और आप इण बात माते पूरो मतलब ध्यान देजो एन पूरो अमल करजो। तो किसान चार बात कई बताई और वारे हुणन में कई फर्क रियो और दो ही पुत्र अलग-अलग रस्ते बुआ और वो में दोनों में कई फोड़ा पड़िया। आखिर रे मो पासो एक होणो पड़्यो। तो आप इण बात ने लास्ट तक पूरी सुणजो और इण बात माते आप जरूर अमल करजो और कमेंट करन आप लास्ट में जरूर बता दीजो इण बात रे बारे में आपने आ केड़ी लागी। दोस्तों, जका भी मेहमान पहली बार इण चैनल माते पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। हुंकारा देवे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो एक कोई गांव रे मो अरे। एक बूढ़ो किसान रेवतो। ना हो। देखो, बुढ़ापो तो एक दिन सबने ही आवणो है। ना भाई। जिण इण धरती रे माथे जन्म लियो है, ना हो। उण मिनख ने एक दिन जावणो है। ना हो। तो किसान बहुत बड़ो सीधो आदमी हो। ना हो। कने जमीन घणी ही। ना भाई। दो बेटा हा। ना हो। जिंदगी रे मोई आपरे बेटों ने वण कदी खारी बात नहीं करी। ना। कदी दिल टूटे जड़ी बात नहीं करी। नहीं करी। अरे। वने अच्छी शिक्षा दीनी और बेटों ने कदी लूठो ही भळायो नहीं। ना हो। कह्यो, आपरे जो मन वे जको काम करो, लेकिन काम करता रहो। ना हो। अब वर दा पड़ी तो वह काम कियो। अरे। और नी जस्यो तो नी कियो। ना हो। लेकिन बाप उठन कदी बोने हाको ही नी कियो। ना हो। अब है जको जिण समय रे मो मरते रे टोणे अरे। आपरे दो बेटों ने हेलो कियो। हाँ। देखो, कोई बूढ़ो आदमी वे, उणो हा निकलतो वे। अरे। तो घणी बार यूं देखो, कोई के मारे सोरियों ने बुलाओ, कोई के मारे बेटो बाहर बैठो उणने बुलाओ, अरे। कोई के मारे भाई ने बुलाओ, कोई के नहीं दोस्ती वे उणने के भाई मारे वो पड़ोसी है, पण मारे बहुत बड़ो अजीज मित्र है, प्रेमी है, उणने बुलाओ। तो जी आपरे बेटों ने दोनों ने बुलाया और कह्यो, बेटो, ना भाई। अब मारी तो मौत आ गई है। अरे। मैं जड़ तक जियो जड़ तक थोरे मुंडे री माखी उड़ाई। उड़ाई कोनी। ना। ए नी मैं थोने कदी गुड़ली गाली दीनी। अरे। अब मैं जातो जातो थोने दो बात कहन जाऊं। ना। और थे मारी बात ने पूरो ध्यान देजो। ना हो। और मारी बात रे माथे अमल करजो। ना हो। जिंदगी रे मोई थोने कदी पछतावणो नी पड़े। ना हो। तो पहली बात तो आ है। ना हो। सोयो सोयो आवणो। ओहो। और सोयो सोयो जावणो। ओहो। घर में रहवणो। ओहो। और मखमल रा बिसावणो। ओहो। यानी हमेशा घर रे मोय रहवणो। हाँ भाई। और मखमल रा बिसावणा रे माथे होवणो। ओहो। सोयो सोयो जावणो अन सोयो सोयो आवणो। आवणो। इण चार बातों रो थे पूरो ध्यान राखजो। ओहो। एन थोने जिंदगी रे मों कदी फोड़ो नी पड़े। ओहो। अब इती बात केवतो ही उण बुजुर्ग किसान रो तो हा निकल गयो। ओहो। खत्म वे गयो, क्यों बूढ़ो आदमी हो। अबे जको वे दो ही बेटा आपरे पिताजी रो जको भी विधि विधान रे हिसाब हूँ, जको रीति रिवाज रे हिसाब हूँ अंतिम संस्कार कियो, 12 दिन करया। एन पसे आपो आपरे धंधे लागण री टेम आई। अब धंधे लागण री टेम आई, गांव रा मिनख तो आपो आपरे घरे गया, पसे जड़े काम वे जड़े तक उठे बैठा रे। पसे गांव रा मिनख अठे कुण बैठा रे? हाँ। बे तो आपो आपरे घरे गया रा, अठीनू दोई बेटो मन में विचार कियो। ओहो। अबे जको कोई धंधे लागणो पड़ी। हाँ। एन काम काज नी करो, धंधो नी करो, तो डेरो हाले। अरे। जीवता जियो मनक लारे टाबर घाल्या है। परिवार री सेवा करणी पड़ी, परिवार रो पालन पोषण करनो पड़ी। धंधो नी करो तो टाबर भूख मर जाई। अरे। पण नैनकिये कह्यो, करणो कहूँ थोने ठा है? हाँ। मोटोड़े भाई ने कह्यो। ना। कह्यो, पिताजी कह्यो जको काम करणो, तो पिताजी कह्यो जको काम ही मैं करूँ। ना। अब देखो, पिताजी कह्यो सोयो सोयो जावणो, सोयो सोयो आवणो। आवणो। हाँ। एन घर में ही रहवणो, अन मखमल रो बिसावणो। ना हो। पिताजी रे कमावड़ा घणा ही पड़्या है। ना। अपणे दो ही भाइयों रो करो वंट। अरे। आधो तो थारे, एन आधो मारे। मारे। ना हो। एन मैं तो मारे सोयो सोयो जाऊं, सोयो सोयो आऊं। अरे। एन घर रे मोय रहूं, एन मखमल रा लाऊं रा स्यारे के जको बिसावण ने, एन बुंड माथे हूतो रहूं। अरे। मोटोड़े भाई कह्यो रे थारे विचार गलत है। ना हो। पिताजी यो नी कह्यो। ना हाँ। तो पिताजी बीजी ज्यों कह्यो। हाँ भाई। के नहीं, थने ठा पड़ी कोनी। हाँ। पिताजी कहूँ कह्यो, घर में रहवणो, मखमल रे बिसावणो, मखमल रे बिसावणो और माथे होणो। हाँ। यूं कह्यो। सोयो सोयो आवणो, सोयो सोयो जावणो, यूं कह्यो। अरे। अरे यूं नी कह्यो कि नहीं, यूं कह्यो, अम्बो नैनकियो किणी बात मोने। मोने नी। लाडको रेवड़ो, एन अब वाद मोड़्यो। अरे। मोटोड़े भाई देखियो जी तो पिताजी रा पग ही विकरिया कोनी। हाँ। आपस रे मों लड़ो तो मनक भूंडा कही, और मनक टोकी जाओ जठी कही, थोरे बाप रा पग ही को विकरिया नहीं, थे लड़ना हुरू हो गया। ना हो। आज ही के। ना हो। माइत जाता रहे ने पसे लारे छोरा लड़ी जाए जनो मनक को कहे। ना हो। के थोरा माँ बाप रा पग ही नहीं विकरिया जी तो। ना हो। एन थे लड़ी जन ढूक गया। ना हो। जद मोटोड़े भाई दो बात कही, नैनकी भाई नी मानी, तो भाई थारो वंट वे जको ले ले। ना हो। घर रे मो डोकरे रे कमावड़ा हा 4 रुपया। ना हो। बे जको आधो आध नैनकी भाई ने उण दे दिया। एन घर रे मो ठाम ठीकरा मवेशी हा जका उण में आध कर आपरे छोटकी भाई ने दे दिया। ना हो। अब छोटकी भाई कई कीनो? अरे। सोयो आवणो, सोयो जावणो। ना हो। उण बाजार रे मो करी एक दुकान। ना हो। घरों थोड़ी सेटी। अरे। एन अब कहूँ सुबह मखमल रे गादियो माथे होवे जणो मोड़ो जागे। ना हो। 8 बजे जागे जड़ दिन उग जावे। ना हो। दुकान जावे तो मां तावड़ो आवे रो। अरे। एन तावड़े में तो उन्ने बेणो कोन। ना हो। उन्ने तो बेणो सोयो रे मो। अरे। उण कई कीनो, दुकान ऊं लगा आपरे घर रे रस्ते तक ऊपर सोयो कर दी। ओहो। अब वो 8-9 बजे जागे। ना हो। जागतो ही सीधो उण दुकान जावे। ना। दुकान में दिन भर बैठो रहवे। एन ग्राहक आवे तो ठीक, नहीं आवे तो ही ठीक। ठीक। ना हो। करो ही जावे, करो ही जावे नहीं। ना। पासो आ, एन रोटी बीजी जीम, एन मखमल रे गादलो माथे उण माथे हो जावे। ना हो। अब सोयो सोयो जावे, ना हो। सोयो सोयो आवे, हाँ, हाँ। एन घर में ही घणकरो रहवे, अरे। एन मखमल रे बिसावण माथे होवे। ना हो। ओ काम करे। ना हो। एन मोटोड़े भाई कई कीनो? ना हो। उण खेती बाड़ी ने, हम छोटकिये तो खेत ही घणकरो बेच दियो। ना हो। मिनखों ने दे दियो। अरे। और मिनखों ने नी दे, दुकान कहनी करे बे, सोयो करे कहनी। ना हो। कमावड़िया तो पिताजी वाला खूट गया। ना होवे। इता ही हा। हाँ। मोटोड़े भाई कऊं कीनो, जको खेत हो ना आधो लियो आपरे भाई कनो, ना आधो भाई ने दे दियो। ना होवे। उण खेत रे मो खेती करणी हुरू कीनी। अरे। बळदों ने बणावणा किया हुरू। आहो। दिन भर काम करे। आहो। अन कायो ओड़ो सोम रा दे घरे दिन वधियों पसे आवे। आहो। और जावे ही सोयो सोयो, क्यों दिन उगे पहला उठे। आहो। दिन उगे जेड़े तो खेत में जातो रहे, सोयो सोयो खेत में। आहो। अन सोम रा अंधारो पड़े जणो रवाना वे, अन सोयो सोयो घरे आ जावे। आहो। अब नैनकिये भाई रे अन मोटोड़े भाई रे होश में फर्क हो। मोटोड़े भाई सोयो सोयो जावतो, सोयो सोयो आवतो है नी। दिन उगे हूँ पहला जावतो, अन दिन उगे हूँ पसे घरे आवतो। दिन भर खेती करतो, अन आप जणो खेत रे मो हेत वे नी, बे खेत बढ़िया पाके। एक भले मिनख कह्यो है, भावे खेती भावे साकरी, अरे। भावे विणज व्यापार करो, किया करो। खेती है जको हमेशा भाव ही वे। खेती रे मो भाव नी वे तो बा खेती कदी नी पाके। अन आपणे घरे मेहमान आ जावे बेन, अन उण मेहमान री साकरी आपे भाव नी करो, प्रेम नी करो, तो कई मेहमान ने मो अगर लखण वे न मेहमान कई समझतो वे, तो उण मिनख ने ठा पड़ जाई कि अठे आपणो मान नहीं है, अठे आपणो सम्मान नहीं है, अठे आपणो आदर नहीं है, अठे आपणो भाव नहीं है। क्योंकि ए दोरे मनूं आपणी सेवा करे। वो तुरंत उठूं उठ और रामा सामा कन रवाने होई। और कठे भी व्यापार करो, व्यापार रे में अगर भाव नहीं वे, 12 बजे तक दुकान रो शटर ही ऊंचो नहीं करे, जकों री दुकानों पसे एड़ो ज कमान दे। अन राम जी रो नाम है नी, बो ही भाव ही लीजे। हाँ, भावे सरसा करो राम जी री, वणे आवे जेड़ी किया करो। यानी राम जी रो नाम ही भाव ही लेणो सीखजे। तो उणो खेती रे मो अच्छो भाव हो। अन सोयो सोयो जावतो, सोयो सोयो आवतो, खेत खड़तो, बळदों ने सारतो, आजीविका चलावतो। अच्छी खेती पाकी। अन बो धान ले जार बाजार में वेसे, खूब पैसा आया रा। अब पिताजी आला पया तो उणने खूटा ही कोनी, भळे पैसा ही उणने आवक शुरू होगी। अब दिन रा रोटी खावे, रोटी खावे उण ओळो रे माथे बैठो, यानी बाहर खेत रे मो हेजो ही बैठो रोटी खावे। अच्छो अच्छो जीमे। अब देखो, अच्छो पैसों वालो वे गयो, लखपति बन गयो। वो किसान रो बेटो, दूसरो बेटो जको पछे मोड़ो दुकानों खोलतो, जके रे दुकानों हाली कोनी। वो एक समय बहुत बड़ो बर्बाद वे गयो। बर्बाद होयो, अब घर रे मो तो अनाज रो दोणो ही नी। नैनकिये भाई री पत्नी कह्यो, रे थे धंधो करो कोनी, थे 8-9 बजे उठो, पसे दुकान जाओ अन होंज रा खाली हाथ पासा घरे आओ। अन थोरे जीमण ने तो हकरो हकरो सहीजे, होवण ने थोरे मखमल रा गादा सहीजे। अरे। थोरे मोटोड़ा भाई तो देखो खेती करे, अन बोरियों रे भराव धान लावे घरे। अन थे हुता रो, थोरे कीकर धकी, टाबर भूख मर जाई। अरे। या तो बस थोने ब्याव ही नी करनो। हाँ। थोने परणीजणो ही नी हो। हाँ, हाँ। तो कम कम मने तो नी रुळावता। ना हो। अबे जको पत्नी घणो कह जणो अब करूं कई, जाओ थोरे मोटोड़े भाई रे अठे। अरे। उधारो ओसीणो तो लावो। ना हो। अन पसे कठे जाओ बारे कमावण ने, नहीं, बारे तो कमावण ने को जाऊं। ना हो। बारे कमावण ने जाऊं तो पिताजी रे वसन टूट जावे। ना हो। पिताजी कह्यो, सोयो आवणो, सोयो जावणो। अरे। मैं तो सोयो सोयो आऊं, सोयो सोयो जाऊं। ना हो। पिताजी रे शब्दों रे माथे, अरे तो थोरे पिताजी हा, जेड़ा जेड़ा पिताजी थोरे मोटोड़े भाई रे हा। बांझिये रो मेणो तो थोरे मोटोड़े भाई भंगायो हो। ना हो। वे ही तो थोरे पिताजी रे लाडका हा। हाँ, हाँ। वोने भी तो कह्यो वही जको थोने ही कह्यो। ना हो। अन थे वो सलाह क्यों को लो? थे उणी मान लो तो कीकर, विवाद क्यों करो? ना हो। अरे थोरे पिताजी के यारा मोटो भाई तो बाप रे बरोबर होया करे। ना हो। और उणरा थे दो आखर हुण लो। अरे। तो थोरे घर रा दुखड़ा दूर हो जाए। दूर हो जावे। ना हो। अब पत्नी एक दिन हाका किया, दो दिन हाका किया, थोड़ो उणने असर होयो। ना हो। घर री लुगाई कह्यो जणो। ना हो। कह्यो, अब मैं जाऊं मारे मोटोड़े भाई कने और उधारो लेन आऊं, मने कई दे तो। ना हो। आपरे मोटोड़े भाई कने गयो, कह्यो, भाई, घर रे मो टाबर भूखा है, थोड़ो अनाज सहीजे। ना हो। और 4-5 किला मने दे कर। ना हो। मोटोड़े भाई कहे, उधार सहीजे तो 4-5 किला कहूँ, भले 10 किला ले जावे कने। बोल पासो कदी देई? पासो देवण नो कहे, उणने ठा पड़्यो, आपणे तो कमाई कोनी, पासो देवां कहूँ। वो यूं नीसो नीसो जोवे न पगों यूं रेत खोतरे न। मोटोड़े भाई कह्यो, कईं तकलीफ? के तकलीफ तो कईं कोनी। तो पासो देवण नो कह्यो, तू रेत क्यों खोतरे? जा, तू ले जा। और 10 किला अनाज है, पासो नी देई तो मैं सलाह देऊं। पण वो 10 किला खूट जाई। अरे। धंधो नी करी तो हमके कुण देई उधारो, तू पासो हाउकारो नी राखी तो। ना। हाउकारो मिनख ने तो मिनख रो राखणो सीजे। अरे। उधारो तो भले ही भाई कनो ले जावे तो कहूँ यो। ना। वही पासो सुकावणो पड़े। अरे। मैं थारो भाई हूँ, पण उधारो ले जाई तो सुकाणो पड़ी। अरे। और ई जी मांग ले जावे तो भले ले जाते हैं, उधारे रो कह्यो पास देणो पड़े। ना हो। आंख्यों में पाणी आया तो मोटोड़े भाई कह्यो, थारे होयो कईं? कह्यो, पिताजी कह्यो उण मार्ग वूं तो ही मारे घर रे मों फोड़ो। मारे धंधो हाले नी, व्यापार हाले नी, जमी मैं वेच दी। ना हो। अन घर में धीणो हो जको ई मैं वेच दियो, लुकोणो आयो रो। ना हो। अब घर रे मों तो आटो ही नी, अनाज ही नी है, मैं तो बहुत बड़ो गरीब वे गयो। ना हो। कह्यो, पिताजी कहे उण रस्ते तू हाले क्यों कोनी? ना हो। कह्यो, मैं हालूंगा, हाले कीकर? मैं सोयो सोयो जाऊं, सोयो सोयो। अरे थे सोयो केड़ी सोयो सोयो जावे? ना हो। के मैं मार्ग में सोयो कर दी। अरे उण सोयो रो पिताजी नी कह्यो। अरे। तो अरे भाई थने ठा ई कोई। पिताजी कह्यो दन ऊगे हूँ पहला उठणो। ना हो। दन ऊगे हूँ पहला धंधे जाणो, दन ऊगे हूँ पहला जाणो जणो, दन वधे हूँ पसे पासो आवणो। ना हो। दिन भर बारे धंधे रहणो। दन ऊगे हूँ पहला सोयो वे। ना हो। दन वधे हूँ पसे सोयो वे। इयो कह्यो पिताजी। ना हो। आपणे किसान रो जमारो है। ना हो। आपे खेती करण वाला हो। अरे। आपे कोई सेठ साहूकार नहीं हो। ना। कोई राजा महाराजा थोड़ा ही हो। अरे। आपे जको वारी बराबरी करने ढूक गया। किसान हो, आपणे दन ऊगे हूँ पहला उठणो सहीजे। अरे। खेत में जाणो। ना हो। और दन बदने हूँ पसे पासो घरे आवणो। ना हो। और थे तो माथे सोयो करी है, जमी है पापो काट दियो। ना हो। एन घरे मों गाय भैंस ही बा ई थे बेच दी। ना हो। पिताजी कहे उण मार्ग कठे बेवे? ना हो। तो के थे के मैं तो पिताजी कहे उण रस्ते बूं। तो थोरे कठे मखमल रा गादला न? पिताजी मखमल रे गादलो माथे हूण ने कह्यो, घर में रहवणो कह्यो। ना हो। बे थे घर में कठे रो, थे तो बारे रो दन भर। ना हो। अरे बेटे रे बाप, पिताजी इयो नी कह्यो। ना हो। तो पिताजी घर में रहवणे री बात बीजी जो कह्यो, थने जी ठा कोनी। ना हो। अब मोटोड़ो भाई उण नैनके भाई ने समझावे। अरे। कह्यो, देखो, पिताजी घर में रहवणो यूं कह्यो कि भाई कने घणी संपत्ति हो जावे। अरे। रुपया टका कने वापर जावे। ओहो। तो हमेशा मिनखों ने इण चीज रो आभास मत होण देजो कि वो पइया आलो है। ना हो। इणे मों घमंड है, इणे मों अभिमान है। अरे। वो अभिमान नी होवे जद वो घर में ही है। ना हो। और आदमी आपरे इज्जत रे मों रे और आपे जको कोई तरह रो ओळबो घर में नी लावे। ना। वो घर में ही तो है। अरे। पिताजी यूं कह्यो। ना। और थे होच लियो घर रे मों ही रहणो। आ कोई थोड़ी बात है, पिताजी तो घर में रहणो कह्यो, इज्जत में रहणो। अरे। और किनो दिल नी दुखावणो। ना हो। और कदी अहंकार में नी आवणो। ना हो। रुपया टका कने वापर जावे तो बारे नी आवणो। ना हो। पिताजी तो यूं कह्यो। ना हो। और थू तो हासो घर थे पकड़्यो, घर रे मों गरीबी ले ली। अरे। तो के आ तो मारी गलती हुई, पण पिताजी कह्यो नी, सोयो सोयो जावणो तो खेत में जावणो हेंगूं पहला, और मैं हेंगूं पहला जाऊं, हेंगूं पसे आऊं। ना हो। तो पिताजी तो आ भी कह्यो मखमल रे गादलो माथे होणो, तो के हाल मैं थने मखमल रा गादला बताऊं। ना हो। अब मोटोड़ो भाई उण नैनके भाई ने हाथे आपरे खेत रे मों लेन गयो दन ऊगे हूँ पहला। ना हो। खेत रे मों ले जान कह्यो, अब यूं कर, थू ओ खेत रे मों निदण आवड़ो धोन जको निदण कर। ना हो। के तावड़ो पड़े, तावड़ो सो नी पड़तो। तावड़ो है तो कहूँ, आपणे तो काम करणो है। ना हो। तो के पिताजी सोयो सोयो आवणो, सोयो सोयो जावणो कह्यो। तो वो सोयो सोयो आवणो, सोयो सोयो जावणो कह्यो। काम सोयो में करणो को कह्यो? ना। काम तावड़े में कर सको। ना हो। थे सोटी होच राखी। ना हो। काम करो दिन भर में। ना हो। अबे 4-5 घंटा लगातार काम करायो। ना हो। भूख लागी उण नैनके भाई ने। ना हो। अबे जको मोटोड़े भाई लो कियो, आओ रे भाई हमें रोटी जीम लो। ना हो। अब उणने रोटी जिमाई है। ना हो। एन रोटी जिमाई, रोटी तो बे हवार की लेगुड़ी रोटी, ठाडा टुकड़ा हा। ना हो। अने इतनी बढ़िया लागी, इतो बढ़िया भोजन लागो। ना हो। एन मोटोड़ो भाई कह्यो, कीकर रोटी बीजी बढ़िया ही? बिल्कुल बढ़िया ही। हाँ। आज तो भूख लागी, एड़ी भूख तो मने जिंदगी रे में कदी लागी। लागी नी। हुतोड़ो ने भूख एड़ी लागे। ना। भूख लागे काम करे जको ने। ना हो। एन रोटी प्यारी लागे काम। काम करे जको ने। ना रे। के वो बिल्कुल रोटी मने बढ़िया लागे। तो अब कहूँ ऊंग आवे, नींद आवणे री मन में आई। तो हरोतिये देव है जको पसेड़ी पड़ी कने दीनी, बा पसेड़ी दीनी हरोतिये, एन उठे धूड़ रे मोई वो छोटकियो भाई हू गयो। ना हो। इतनी नींद आवे उन्हें। ना हो। हवारो 5 बजे उठवाण खेत में लेने गयो, उन्हें तो जिंदगी में कदी खेत में काम करोड़ो को। कियोड़ो हो कोनी। ना हो। अब पसेड़ी हरोती दीन हुतो, आप जणो हपनो ही नहीं आयो। ना हो। इतनी गहरी नींद आई, 2 घंटों जागो, आँख खुली झट बैठो होयो। एन मोटोड़ो भाई तो खेत में काम करे। ना हो। कहो भाई थे को हुता? ने के भाई हुतो हाले कोनी, ना। धके कोनी, हजे कोनी, पूरो वे कोनी। ना रे। काम करनो पड़े। ना हो। पण थू हुतो थने नींद केड़ी आई? के नींद ऐसी आई है, एड़ी नींद तो मने घरे ही नहीं आवती। ना हो, आज पहली। आज पहली, क्योंकि मैं दिन रा ही हुतो रहतो, रात रा हुतो रहतो, रात रा 4 बजे जाग जातो, माडी होवण रो प्रयास करतो तो मने हपना घणा आवता। ना हो। एड़ी गहरी नींद नहीं आवती मखमल माथे। ना हो। अठे मने इतनी गहरी नींद आई। तो मोटोड़े भाई कहो, मखमल कहे इने। ना हो। जको दिन भर री मेहनत करियोड़ी वे, एन सोम रा घरे जाने हुता वो, ना हो। एन रोटी खाते ही नींद ही जाई। ना हो। एन सुबह 5 बजे उठनो होयो, जणो आँख खुली, पहला आँख नहीं खुले। ना हो। एक ही हपनो रात में नहीं आवे। ना रे। क्योंकि दिन भर री मेहनत कियोड़ी वे, रात रा हपना आवे केना। ना। जणो मारे तो मखमल है आ खेती। ना रे। अठे हूँ मैं जको रेत रो ढगलो कर हरोती देन मैं तो हूँ। ना हो। एन होरी घणी नींद आवे। ना हो। एन घरे जान हो जाऊं, पसे घर में रहूं, है नी। मैं कदी ये जको इतना रुपया है तो मैं थने कदी कहो मारे कने रुपया घणा है। ना। या गांव रे मो कदी मैं ओळबो शाबाशी लाया कण कने। ना। कदी मैं कणी दुख नहीं दियो। ना। मैं मारे ऐन में रियो। ना रे। अब थारे कने जमी तो है नहीं। ना रे। थारे कने बित भाकर है नहीं। ना। और थे तो बुरी तरह कर्जो है जको माथे कर लियो। ना हो। अब थारे जको मैं सहायता करूं तो करूं कीकर? नहीं। फिर भी मोटोड़े भाई कहो, भाई यूं है, अब थू मारे भेळी मेहनत कर। ना हो। आ है जकी जमी आपे दो ही भाई खड़ो। ना हो। जमी पिताजी रे घणी डाबोड़ी हैंग मुई को खड़ो नहीं, आधी थू खड़ न आधी हूँ खड़ूं। ना रे। एन धीमे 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 दो ही भाई आधी आधी जमी खड़े। ना हो। छोटके भाई रे घर में अनाज आवणो शुरू हुयो। ना हो। थोड़ी आवक आवणी शुरू हुई। ना हो। एन मोटोड़े भाई कहे, देखो, गांव रे मो 2 रुपया उधरा ओसीणा लावड़ा वे, तो उन्हें हेलो करन दे दीजो। ना हो। उन्हें रुपयो ही राखजो मती। अरे। अगर कोई मिनख रो कर्जो राख दियो, ना हो। एन मिनख ने 2 रुपया देईजे नी, ना हो। हाउकारी अगर एकर खराब होगी, ना री। तो अपने तो गयो ने घाले ही कोनी, ने अपने टाबरों ने कोनी गयो ने 1 रुपयो ही दे कोनी। ना हो। एन फोड़ा घणा पड़ी। ना हो। अब है जको छोटके भाई, मोटोड़े भाई रे कहणे, गांव रे मो सेठ साहूकार कनो, कोई आड़ोसी पड़ोसी कनो 2 रुपया लावड़ा, बे जको पासा दिया, ए धीरे धीरे घर रे मो हैंग वड़ा हमा होण ढूका। ना हो। और जकी बा जमी वेसी ही, ना हो। है, वा जमी है जको थोड़ा दिनों रुपया भेळा कर पासी लीनी, ना हो। एन मोटोड़े भाई दावा दा वो भी खेती रे मो काम करण ढूक्यो। ना हो। के अब है जको बूढ़िया जो भी बात कहवे है नी, ना हो। बा बात हमीज कहवे। ना हो। कदी गलत बात नहीं कहवे। हाँ। लेकिन अपनी होश रे मो फर्क है। अरे। बूढ़िया कहे जकी बात माथे सही ध्यान नहीं दो। ना हो। अगर बूढ़िया कहवे बा बात समझ में नहीं आवे तो बीजे ने पूछो। अरे। के भाई म्हारे बूढ़िया आ बात कहन गया, बात मैं कीकर करो, इण बात रो कई बोझ है। अरे। तो मिनख जरूर पुराना आदमी बता सके। हाँ। लेकिन इण बात ने सीधो है जको अपनी अकल हूँ एन सही धारणो नहीं दीजे तो उण बात रे माथे कदी नहीं हालणो। अरे। पहला उण बात ने मनन करनी, हाँ। बूढ़ियों ने दो मिनखों ने पूछणो। ना भाई। बे बूढ़िया कहवे उण रस्ते ने अपनावणो, कदी जिंदगी में दुख नहीं देखणो पड़े। अरे। फोड़ो नहीं पड़े, हाँ। कदी तकलीफ में नहीं आवे, कदी संकट नहीं आवे, कदी विपत्तियों नहीं आवे। ना हो। एन वो मिनख सदा सदा सुख पावे। ना हो। अब दो भाई बड़े आराम हूँ रेवे, एन दो ही भाइयों रे कोई कमी नहीं, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद है आपने आ कहानी, आ बात अच्छी लागी वेला। अगर आपने वो वीडियो पसंद आयो वे तो इन वीडियो ने लाइक कर दीजो, और आप कुछ इन बात हूँ सीखियो है तो दोस्तों, आपरी राय, आपरी प्रतिक्रिया, आपरो सुझाव इन कमेंट सेक्शन में आप जरूर बता दीजो। और पासा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे, नई टॉपिक रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।